अस्सलाम वालेकुम सिंधी इन्फो चैनल में एक दफ़ो ॿीहर खुश आमदीद आहियां अब्दुल कयूं जो कि वीडियो में जो आहे तव्हांखे असां सिंध जा ॾाढा दिलचस्प राज़ ॿुधाईंदासीं। वीडियो तमामु इंट्रस्टिंग आहे, आख़िर ताईं ॾिसिजो वीडियो खे। ऐं जेकॾहिं अञा ताईं असांजो चैनल तव्हां सब्सक्राइब न कयो आहे त हिन वीडियो जे हेठां तव्हांखे सब्सक्राइब जो बटन नज़र अचे थो, हिनखे क्लिक कयो ऐं घंटी जे निशान ते बि दॿाए छॾियो जीअं असांजी हर वीडियो तव्हांखे सभ खां पहिरियों मिले। अचो त हलूं था वीडियो जी तरफ़। पहिरें नंबर ते असां जेको दिलचस्प राज़ रखियो आहे उहो आहे शहीद बेनज़ीर भुट्टो। हीअ सिंध जी हिकु उहा लीडर हुई जेका मुस्लिम दुनिया जी पहिरीं ख़ातून मतिलबु पहिरीं वुमेन वज़ीर आज़म हुई। तव्हां दीवार चीन अक्सर ॿुधंदा हूंदो या वॉल ऑफ चाइना अक्सर ॿुधो हूंदो, पर दीवार चीन जी हमशक्ल जेका सिंध में मौजूदु आहे रानीकोट हिकु अहिड़ी जॻह आहे जंहिंखे दीवार सिंध ऐं वॉल ऑफ सिंध बि सॼो वेंदो आहे। हिते तमामु घणा माण्हू जेके आहिनि घुमण ईंदा आहिनि। हिकु बहितरीनु पॉइंट आहे घुमण जे हिसाब सां वॉल ऑफ सिंध रानीकोट। नंबर 3 ते असां कराची पोर्ट खे रखियो आहे। हीअ सिंध अंदरि आहे। दुनिया खां जेको बि साज़ो सामान अचे थो समुंड ज़रिए उहो कराची पोर्ट ते अचे थो जेको सिंध अंदरि मौजूदु आहे। दुनिया खां गाॾियूं मोबाइल वग़ैरह जेको बि कंटेनर ज़रिए सामान अचे थो उहो हिन पोर्ट ते अचे थो जेको सिंध में आहे। सिंध जो चौथों दिलचस्प राज़ तव्हांखे ॿुधाईंदा हलूं त सिंध ते सिंध नालो दरियाए सिंध जे करे पियो। दरियाए सिंध हितां गुज़रंदो हुयो, इन करे ई हिन सूबे ते सिंध नालो दरियाए सिंध जे करे पियो। 5 नंबर ते दिलचस्प राज़ सिंध जो तव्हांखे ॿुधाईंदा हलूं त थर रेगिस्तान पाकिस्तान जो वॾे में वॾो रेगिस्तान आहे ऐं दुनिया जो 17 नंबर वॾे में वॾो रेगिस्तान आहे जेको हिन सिंध अंदरि मौजूदु आहे। 6 नंबर ते दिलचस्प राज़ सिंध जो मोइनजोदड़ो जॻह आहे जंहिं ते इंडिया जी फिल्म बि ठही चुकी आहे। मोइनजोदड़ो बॉलीवुड जी फिल्म हिन जॻह ते ठही चुकी आहे। हिन जी कहानी सां त असां हिन जी फिल्म सां मुतफ़िक़ न आहियूं सिंधी, लेकिन हिन जो जेको टाइटल आहे हुन मोइनजोदड़ो खे सुठे नमूने उजागर कयो आहे दुनिया में। 7 नंबर ते जेको दिलचस्प राज़ आहे उहो आहे गूगल ते तव्हां वेंदव तव्हांखे उर्दू खां बाद पाकिस्तानी पहिरीं ॿोली जेका आहे सिंधी आहे जेका मिलंदी ऐं गूगल ट्रांसलेटर में तव्हां सिंधी में कंहिं ॿिए इंग्लिश जुमिले खे ट्रांसलेट बि करे सघो था। 8 नंबर ते जेको दिलचस्प राज़ सिंध जो आहे उहो आहे सिंधी गानो हो जमालो जंहिंखे अहमद मुग़ल ॻातो ऐं हीउ गानो 120 मुल्कनि में ॻातो वियो ऐं रिकॉर्ड कयो वियो। हिन ते जेको आहे BBC बि रिपोर्ट हलाई ऐं अब तक न्यूज़ ऐं ॿियनि चैनलनि बि ख़बर हलाई हिन गाने ते 120 मुल्कनि में हीउ गानो रिकॉर्ड कयो वियो। 9 नंबर ते जेको असां दिलचस्प राज़ रखियो आहे उहो आहे जमालो शीदी। जॾहिं सकर वारी पुल ठही रास थी हुन त को बि अंग्रेज़ ट्रेन न टपाए रहियो हुयो, मथां पुल किरी पई, लेकिन जमालो शीदी हिकु अहिड़ो सिंधी हुयो जंहिं हुन तां ट्रेन गुज़ारे अंग्रेज़नि खे मात ॾिनी। 10 नंबर ते जेको दिलचस्प राज़ आहे सिंध जो उहो आहे जैकबाबाद शहर आहे। जैकबाबाद पाकिस्तान जो गरम तरीन इलाइक़ो आहे जेको सिंध अंदरि मौजूदु आहे। जेकॾहिं तव्हांखे वीडियो पसंदि आई त हिनखे लाइक ज़रूरु कजो ऐं चैनल खे सब्सक्राइब कजो। हिन वीडियो जे हेठां तव्हांखे सब्सक्राइब जो बटन नज़र अचे थो, हुनखे क्लिक करे छॾिजो। महिरबानी।